नमस्कार भाई लोग, का हाल बा। हम आपके भाई मोनू सिंह आज के वीडियो लेके आइल बानी। एगो खेसारी लाल यादव जी के गाना आइल बाटे, अहिरान बम। पता ना ये जातिवाद वाला गाना आइल कब बंद होई ये लोग के, लेकिन ये लोग दूसरा पर उंगली उठावे ला, ये लोग खुद ये काम करता। लेकिन हम गाना सुननी है, देखनी है गाना। गाना में बोलबम वाला कौनो एक मतलब कि वो जो फील होखेला कि एजा तक बोलबम के गाना लागे, वो फील गाना में नहीं है। गाना प्योर लोकगीत के उठावल कोनो लोकगीत ही लागताटे, बोलबम के गाना नहीं लागत। तो ध्यान देवे के बा, भक्ति गाना लेखा अच्छा लागेला। कुछो गा दो भक्ति ना कही। भक्ति गाना के मतलब कि एकदम यहाँ तक कनेक्शन होके के चाहिए भक्ति गाना के। कुछ गा द मुर्दे लेके का ई मने राइटर से कह के बढ़िया बढ़िया तनी गाना लिखे तारा खाती। भाई जल लेके पता भाई का दल ईरान की पता ना कैसे गाना बा, समझे में नहीं क्या। ध्यान देवे के काम बा, राइटर बढ़िया बढ़िया चुनी जा, बढ़िया बढ़िया गाना तनी भक्ति में गाना गाई जा, अच्छा लागे ताकि सुन के। धन्यवाद।